तो दोस्तों देखिए, ये वीडियो बनाने का कोई ज़्यादा मकसद तो नहीं है, बस यही मकसद है कि खेसारी भैया देखबा तो एगो गाना गइले ना मीठा मीठा बथेला। अब ये गानवा गइले रहना भाई लोग हम त कहले न कि गाना पर व्यूज ना जाई ओकरी खातिर सॉरी। हम वीडियो के बनैले हम बहुत कमेंट करले मतलब कि इनकर गाना जो ना फ्लॉप हो जाई मतलब वायरल ना होई, लेकिन हमारा गलत बात रहल। इनकर गाना देखबा तो भाई लोग ट्रेंडिंग में चलत ह। तो भाई लोग ओकरी खातिर बहुत बहुत सॉरी। हिट मशीन खेसारी भैया के झूठे मूठे ट्रेंडिंग स्टार ना कहल जाला, काहे से कि इनके गाना में ट्रेंडिंग में रहेला। तो हम ई कैसे मान लेनी कि गाना इनके ट्रेंडिंग में ना जाई, न तो गाना तो उनके बता दी तो 10 नंबर पर ट्रेंड करत ह। एकरी पहले हम देखले नहीं तो 1-2 नंबर पर रहल, ओकरे बाद धीरे धीरे डाउन हो गल। तब हम बाद में वीडियो बनैली, लेकिन ए समय के जौन वीडियो बनावत ही उ ट्रेंडिंग में चलत ह। न तो हम बाद में पिछला वाला वीडियो में कहले कि गाना जो है कि हिट ना होई, लेकिन ई गाना हिट हो गइल। आज बस ये वीडियो में बतावल जात है, यदि तू ई गानवा के ना सुनले बा तो जाके सुन लिया लोगन, आ ना तो हम मिलत ही अगला कोनो वीडियो में।